अस्सलाम वालेकुम नाज़रीन, DH न्यूज़ में तव्हां सभिनी खे भलीकार। मटियारी मां वजाहत अली सुमरो जी रिपोर्ट मूजिबि शाइर मशरिक़ अल्लामा मोहम्मद इक़बाल जो जनम ॾींहुं अक़ीदत एहतराम सां मल्हायो वियो। पूरे मुल्क जे आला शहर जे मुख़्तलिफ़ ख़ानगी ऐं सरकारी स्कूलनि समेत मखदूम सैदुज़्ज़मान गर्ल्स प्राइमरी स्कूल में भी शाइर मशरिक़ हकीम उल उम्मत अल्लामा मोहम्मद इक़बाल जो जनम ॾींहुं वॾे अक़ीदत एहतराम सां मल्हायो वियो और मुल्क जे स्कूल में ख़ुसूसी तक़रीब जो इत्तमाम कयो वियो, जंहिंमें शागिर्द ऐं शागिर्दान तक़रीर मिली नगमा ऐं मुशाइरा पेश करे अल्लामा इक़बाल के ख़राज अक़ीदत पेश कयो। तक़रीब जो आगाज़ तिलावत कलाम पाक ऐं नात रसूल मक़बूल सां कयो वियो। उनखां पोइ शागिर्दनि अल्लामा इक़बाल जी हयाती तालीमात ऐं नौजवान लाइ पैगाम ते रोशनी विधी। प्रोग्राम में स्कूल जे हेड मिस्ट्रेस आपा जन्नत मेमण बि ख़िताब कयो ऐं चयो त अल्लामा इक़बाल जो फ़िक्र ऐं फ़लसफ़ो अॼु जे दौर में भी मशाल राह आहे। आख़िर में ॿारनि पाकिस्तान ज़िंदाबाद ऐं पाक फ़ौज ज़िंदाबाद जा नारा हणी वतन अज़ीज़ जी तरक़ी ख़ुशहाली लाइ ख़ुसूसी दुआ कई।